कथा। शिव पुराण सुना। हाँ, तो चलो भाई, ये वाले गिफ्ट को दिखाओ। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। सब संगवारी मन ला गुड इवनिंग। संगवारी हो, अभी शाम के समय होत हे, संझा के समय, है ना। अउ हमर घर तरफ अभी तो संगवारी हो, हमर घर तरफ होत हे शिव महापुराण होत हे। तो पता नहीं मोर आवाज ह आप मन के पास म पहुंचत हे कि नहीं पहुंचत हे, काबर कि हमर घरे जगह होवत हे। अउ मैं हा थोड़ा से बाहर निकले हूँ, अभी पीछे पानी ह छोड़िस हे ना। अउ हमर घर तीर में देखो, तो देखो संगवारी हो, ये जगह हमर घर में कतना कन पानी भर गे। आज बहुत ज्यादा पानी होत हे, आज नहीं, 2-3 दिन हो गए रुक रुक के, मतलब बारिश होते जात हे, पूरा डबरा कस इही कना भरा गे। ओ तरफ तो हमन जाबे नहीं करत हन भाजी वाजी तोड़े बर, काबर कि डर लगथे भैया सांप बिच्छू के आजकल, है ना, ओकर वजह से हमन जाबे नहीं करत हन। तो संगवारी हो, पानी के गिरे के कारण ना कपड़ा मन ह तको नहीं सुखात हे, एकदम पूरा गीला गीला कपड़ा मन। देखो, जेकर पाए तेकरा बस सुखाए के काम चलत हे, कोनो करा होए बस हवा में सुखा जाए कपड़ा ह करके, नहीं तो पूरा वो देखो मोर रूम ह पूरा पड़े रहथे संगवारी हो बाबू के वजह से। बाकी बाबू ह बहुत ज्यादा मस्ती करथे, एती तेती जो सामान ला जेती रखना है ओती रख नहीं सको, काबर कि जे रख देव ना वो जगह से वहां से उठा के वो ह पूरा फेंक देथे। अउ एला तो बाउंड्री लगाथन बाबू के लिए ताकि गिरे मत करके, तभो ले एला कूद कुदा के वो ह नीचे दीवान के नीचे म गिर जाथे ना। अउ अपन स्टैंड ला देखो यहाँ पास ला हे, जबकि एकर स्टैंड यहाँ पास नहीं है, बाहर में रखत हे, तब वो बाकर ला ई जगह रखे हे। आप मन सोचत होगे छोटे बच्चा है तो बाकर ला ई जगह ला के कैसे रखही करके, पर वो छोटे बच्चा ढुलत ढुलत ला लेथे संगवारी हो, है ना। हाँ, शाम के समय हो गया तो सब लाइट वाइट जलात हो रूम मन में। और बाबू है अभी अपन पापा के पास में, मतलब वो घुमावत हे ओला, है ना। चलो आप मन ला बाबू के पास ही ले चलथन भाई। संगवारी हो, बाबू अउ ओकर पापा दोनों झन कथा सुनत हो ना जी? कथा सुनत हो, कथा? शिव पुराण सुनत। हाँ, तो का सीखे हो? लक्ष्मी का अपमान नहीं करना चाहिए करके। अरे वाह, बहुत अच्छा। आप क्या सीखे हो? आप क्या सीखे हो? लक्ष्मी का दुरुपयोग नहीं करना चाहिए। हाँ बेटा। हाँ बेटू। ए, मम्मा के पास आना चाहिए। वो दे, वो दे। दे, सोनू के मालिश कर देथो जी। मालिश कर देथो। मालिश करेगा? आ जा मेरी बेटी, आ जा। बेटा ले, मेरा लाला। पापा के पास जाएगा? जाएगा पापा के पास? बुलाना जी, बुलाना जी। आजा। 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 हेलो। हेलो। तो जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग संगवारी हो, राधे राधे। कल के वीडियो ला आज और कंटिन्यू करत हो, है ना, काबर की टाइम नहीं मिल पाइस संगवारी हो। और आज दिन के शुरुआत होगे सुबह, मतलब कि मोर सुबह 7 बजे से, काबर की संगवारी हो, मतलब बाबू 4 बजे उठा देथे ना, तो फिर नींद पड़ गई, मतलब मालिश वालिश करे हो 5:30 बजे बाबू के, ओकर बाद नींद पड़ गई मोर तो। हमारे साथ हुई संगवारी हो बहुत ज्यादा, है ना, तो ओकर बाद सीधा 7 बजे नींद खुलथे मोर तो, बहुत टाइम होइस हे। अरे देखो बेटू ला, हाँ मस्ती कर रहा भैया, देखो देखो ऐसे मस्ती करत थे संगवारी हो, खाली मम्मा चाहिए। ये, ये, ये। तो चलो संगवारी हो, बस अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो, है ना। आज तो मेरा बहुत लेट हो गया, बस पूरा खाना, मतलब खाना पीना, घर के काम, फिर बेबी ला नहलाना, बहुत सारा काम है संगवारी हो। आज करीब 9 बजे तक मैं पूरा काम ह कंप्लीट करे के कोशिश करत हूँ, है ना। चलो फिर वीडियो में बने रहो। संगवारी हो, अभी पति देव आ गे हे नहा धोए के। नहा धोए के बाद में सबसे पहले करथे वो पूजा दुकान के, भगवान के, है ना। तो अभी पूजा करत हे और एक तरफ जो है बेटू ह खेलत हे। हाँ सोना, सोना, क्या खा रहा है? क्या खा रहा है भैया? हाँ? संगवारी हो, पति देव और बेटू दोनों झन मिलके अभी करत हे नाश्ता। कैसे आज के नाश्ता तो बड़ा स्पेशल है, कैसे है जी? आज के नाश्ता हल्का फुल्का है। हल्का फुल्का है? तहीं बोले जी तोस खाहूँ करके, मैं तो रोटी बना दूँ बोले हूँ। ठीक है, ठीक है। कभी कब तक रोटी खात रहबे, कभी कभी तोस भी खा ला। हाँ, सही बात है। रोज खाबे तो मैं रोटी बनाए चले नहीं लगे मोला। हाँ? सुन ना, ए, का बोलथे, एक झन ब्लॉगर भैया हा बाबू ला एकदम स्पेशल गिफ्ट दे रहिस हे छट्ठी में, ओला आज दिखाबो का? केदे में रखा है? ओ हाँ, शायद अलमारी में रखा है। तो दिखा देबो। इतना कीमती सामान है कि हमन ह ओला अलमारी में रखे ना संगवारी। हाँ, मोर संगवारी। संगवारी हो, इतना कीमती सामान हरे जो कि हमन ओला एकदम संभाल के अलमारी में रखे हैं। आज ओला दिखाबो संगवारी हो, आप वीडियो में बने रहो सिर्फ। हाँ, अब बाकी ब्लॉगर मन के भी पूछही संगवारी मन हा। बाकी ब्लॉगर मन के उहू ल बता देबे का कारण है ना? हाँ, मिलत जाही तब दिखा जाबो। मतलब गुम हो गए हैं, गुम नहीं होए हैं। मतलब सब एती तेती हो गए हैं अभी। मतलब एक में मिल चुके हैं। मतलब वीडियो देखे लगी हमारा जो फोटोशूट लगा रहे हैं, फिर ए वाले हरे, फिर एक वाले, हाँ, पता लगी कि हाँ, ये ब्लॉगर के हरे ऐसे करके। हाँ, ले चल जल्दी खा, फिर दिखाबो, ठीक है? हाँ। तो संगवारी हो, पति देव तो नाश्ता पानी करके चले गए दुकान, है ना। तो मैं अभी आप मन ला दिखाने वाला हूँ सीजी ब्लॉगर भैया के गिफ्ट ला, है ना। तो अलमारी में रखा है संगवारी हो, तो देखो अलमारी ला ओपन करत हूँ, चलो फिर दिखाता हूँ मैं, है ना। कुछ कुछ रखा गए, ओला निकालत हूँ पहली। संगवारी हो, भैया के गिफ्ट ला तो निकाल डाले हूँ अलमारी से। तो एक झन मत बनाए नहीं दिखावत, मतलब कि मोबाइल के दूसरा पकड़ही तभे दिखा सकथन। तो एक गिफ्ट ला बाबू अउ ओकर पापा दोनों झन मिलके दिखाही, कैसे? तो चलो हॉल में चलते हैं। हॉल में? हाँ। चलो आ जाओ। आना तो बेटा, आपको भी बुला रही हूँ। आना तो। चल, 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 हम दोनों। आ जा लल्ला। तो चलो भाई, ये वाले गिफ्ट को दिखाओ। तब बेटू। का संगवारी हो, आप मन स्पेशल गिफ्ट बोलाते हो ना, वो स्पेशल गिफ्ट यही हरे। ये देख सकते हो, ये स्पेशल गिफ्ट हरे। आप मन ला तो सिर्फ मामूली से कागज लगत होही, लेकिन ये वाले गिफ्ट ला हमर छट्ठी के समय, बाबू के छट्ठी रहिस ना, उस समय धर्मू सीजी ब्लॉग भैया गिफ्ट करे हे स्पेशल ये बाबू ला, मतलब कि वैभव बेटू ला। तो चलो फिर देखाथन का हरे, है ना? बाबू ला तो इंतजार ही नहीं होवत हे। ऐसे भी आप मन जाना समझ गए हो, धर्मू भैया के नाम ले देना था। ऐसे भी वो हा फेमस है। स्केच आर्टिस्ट भी है और एक ब्लॉगर भी है जो बच्चा मन के साथ में बनाते हैं, बहुत ज्यादा फेमस भी है। तो संगवारी हो देख सकते हो, ये हरे भैया जो गिफ्ट दे रहिस तेन। अब कैसे लगत हे तेला कमेंट करके बताओ, है ना? एकदम डिट्टो डिट्टो पूरा बाबू जैसे बने हैं। सेम सेम सेम, जो ये कपड़ा लाल कलर के कपड़ा पहने थे ना, वाले हरे। हाँ, लाल और ब्लैक में। हाँ। देख, फाड़ दियो हो। नहीं, नहीं। इसको फ्रेमिंग करवाना है सोना अभी। हाँ। तो संगवारी हो, ये वाले फोटो ला हमन फ्रेम करा के यादगार भैया के रूप में हमन अपन घर में जरूर लगाबो बाबू के फोटो ला। कैसे जी? हाँ। तो भैया के बहुत बहुत धन्यवाद। इतना मस्त गिफ्ट दिस भैया। हाँ, और भैया बहुत अच्छा कलाकार है और बहुत ज्यादा। आप मन संगवारी हो, आप मन नहीं जानत हो ना, तो एक बार सर्च मारो धर्मू सीजी ब्लॉग करके, है ना? मैं बहुत अच्छा। सही से ले पाओ, नहीं ले पाओ, मतलब कंफ्यूजन है शायद धर्मू भैया, धर्मू सीजी ब्लॉग, ऐसी तो है। ऐसे कुछ नाम है वे। हमन तो धर्मू भैया करके के नाम से जानत हन, है ना? हाँ। और ब्लॉग चैनल भी वही हरे शायद। और बाकी ब्लॉगर मन के भी एक बार बता दे, काबर के संगवारी मन पूछत न कि रोशनी दीदी के दिखा रहे हो, बाकी ब्लॉगर मन के गिफ्ट नहीं देखात हो, ऐसे कमेंट आ। संगवारी हो, एला जब हमन है ना, का बोलथे, छट्ठी में ओपन हो गई रहिस हे। छट्ठी में ओपन रहिस ना, स्टेज में। धर्मू भैया बोलिस कि ओपन कर भैया। हाँ, नहीं तो ये भी पता नहीं चलतिस। हाँ, ये भी पता नहीं चलतिस, पता लग जातिस स्पेशल गिफ्ट है, तब फिर थोड़ा सा अलग टाइप के। अलग टाइप से नाम लिखातिस तो पता चलतिस ना। तो भैया बोले खोल के, मतलब दिखा करके एक बार खोले तो एकदम सरप्राइज, अरे बाप रे, इतना मस्त गिफ्ट, ऐसे करके सरप्राइज हो गए। हाँ। और एक बाद ये पता लग गए। और रोशनी दीदी यहाँ के भी वॉकर दे रहिस ना, तो वो वॉकर थोड़ा सा बड़े है, तो फिर समझ आ गए। वॉकर की वजह से पता चल गया वो भी है। और बाकी ब्लॉगर मन के भी ना संगवारी हो, ऐसा सिचुएशन ऐसा हो गया जैसे पूरा, मतलब कि जो भी देवत रहिस ना, घर वाले हो या ब्लॉगर रहा है या एकर मइके तरफ रहा है, सब एक साइड। ससुराल के तरफ से रहा है ना, सब ढंग के मतलब एक साथ आए के चालू कर दे रहिस हे और सब एक में मिल के संगवारी हो, तो तेकरे कारण ही हमन ह नहीं देखा पावत हन, काबर कि कौन काकर गिफ्ट हरे, अगर गलत सलत होथे ना, त अच्छा नहीं लगे। अच्छा नहीं लगे, ओहू मन बोलथे, हम तो नहीं, मतलब, हमन दे रहे हैं, तेला नहीं देखावत हे, नाम दूसरा लेवत, ऐसे ऐसे टाइप के बात आतिस। तेरे कारण ही नहीं देखा पात हन। संगवारी हो, आप मन ह एक ठो गिफ्ट आप मन ला दिखाए रहे हूँ ब्लॉगर के, मतलब कि राधा दीदी के। तो ओकर गिफ्ट में नाम लिखा रहिस हे राधा दीदी के, है ना, ओकर वजह से राधा दीदी के गिफ्ट हमन दिखा रहे हैं। दिखा रहे? हाँ, राधा दीदी के दिखा रहे हैं। राधा दीदी के दे, मतलब गिफ्ट ओपन करे रहे ना, हाँ। छट्ठी में सब झन मिल के, हाँ। ओमा राधा दीदी के गिफ्ट दिखा रहे। और बाकी जो ब्लॉगर मन गिफ्ट दे रहिस संगवारी, ओमन में ना नाम नहीं लिखा रहिस हे। हाँ, राधा दीदी भी बहुत अच्छा गिफ्ट लाए, जैसे छोटे से कार, ट्रक ला रही, ट्रक। Truck, truck. बाबू के लिए। बाबू, लड़का मन खास कर बहुत ज्यादा खेलथे ला, हम खेलन छोटे रहे हो, तो आप मन हा लड़का हो, अगर देखा तो आप मन ला बचपन के याद आ गिस होही। हाँ। तो और बाकी ब्लॉगर मन के संगवारी हो नाम नहीं लिखा रहिस हे, ओकर वजह से हमन नहीं दिखा पाहन, काबर कि कोई गलत सलत तो नहीं दिखा सकन ना, एकर गिफ्ट हरे करके। हाँ। ओकर वजह से, है ना, अगर नाम लिखा रही तो हो सके ता वो गिफ्ट आप मन ला देखे बर मिलतिस। हाँ, और दूसरा बात है, एक हमारे यहाँ सोचते व्यवस्था तो सब गड़बड़ा गे रहिस हे, तो है ना? एक मतलब कि एक में सब चीज मिल गए, हाँ। है ना, तेकरे कारण ही नहीं देखा पात हन ना, हाँ, तो ओकर लिए माफी करूँ सब ब्लॉगर दीदी और भैया मन से तो एक बार क्षमा है। ऐसे सबके गिफ्ट है, बहुत अच्छा है ना। और ऐसे एकर लिए बहुत सारा कपड़ा भी आए है ना, वो कपड़ा ला आप मन डिमांड करो तो दिखा देबो। दिखा देबो। और बहुत से कुछ दिखाना, धीरे धीरे करके दिखाबो। बहुत से सामान वो वाले घर में छूटे संगवारी हो, ओला भी अगर वहाँ चले जाबो ना, तो वहाँ जाके दिखा लगी, काबर कि वहाँ से अब फिर से ला लगी, फिर वीडियो बनाओ, तो वहीं जाबो तो मतलब दुकान उकान में हमन फंस चुके हैं, मतलब कि खोलता ना, तब हमन ला टाइम नहीं मिलत कि वहाँ जाके। तो कभी वहाँ जाना होही ना, तो फिर और कुछ दिखा देबो, मतलब कि बहुत से सामान वहाँ छूटे हुए हैं, बहुत से सामान ऐड आने पे। तो ये यही रहिस करके एला हमन ला देखात बन गए। हाँ, अगर आप मन कमेंट करो संगवारी हो, बाबू के छट्ठी के कपड़ा मन ला दिखा ऐसे करके, तो एक बार जरूर दिखा देबो आप मन ला। कैसे जी? हाँ। ऐसे बहुत बेहतरीन बेहतरीन कपड़ा है बाबू के पास, बहुत प्यारा प्यारा है। कपड़ा ही नहीं, बहुत से गिफ्ट भी आए हैं, सब मतलब सामान, जैसे कि बोले तो, का बोलते? बोले तो नहीं बोले ना, बोलना था। जो ये चूड़ा वूड़ा भी पहने ना, तसने टाइप के, मतलब ज्वेलरी आइटम बोलते तसने ना। हाँ, उसमें भी बहुत सारा है। तो ठीक है संगवारी हो, आज के मेरे वीडियो ला बस अतनी दूरिया तक रखा। तो वीडियो अच्छा लगे होही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो तो का करना है जी? सब्सक्राइब। तो फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार। जय छत्तीसगढ़। चलो बेटा, जय छत्तीसगढ़ बोलो। जय छत्तीसगढ़। बाय बाय संगवारी हो। बाय।